होरमारिन जय धर्मे और ओ लगी एनिनो उपस्थित राधन छठवा कुरुक साहित्य सभा मजबाट नु एमिशन चरोमर्स कम तो किसी कारण ती माने वीडियो तनिक देरी से कम आदम तो एंगा संगेनुम राधा दादागर अनार खतरा और ई चैनल ही एडमिन आसु एंगा संगेनुम राधास एडवर्ड हप्पा दादास। तो एम ई वीडियो जरिए निमन साहित्य सभा नु इंद्रेंद्र मनाली मा मनाली भितरेता फुटेजन निमन एदा बेदम गुचा भितरे गालोत। राउर मन के जोहार, राउर मन के उलगुलान जोहार। यूट्यूब चैनल तथा फेसबुक पेज में बहुत बहुत स्वागत जाना। तो मैं एडवर्ड हप्पा राउर के आज हमनी के माझबाट में अनुष्ठित करल द्विवार्षिक कुड़ुक उरांव साहित्य सभा केंद्रीय अधिवेशन में स्वागत जाना थो। और एटा हमनी के सिक्स्थ साहित्य सभा लगे। तो आज राउर के मैं यहाँ देखाई चाहबो जे हमनी के उरांग कुड़ुक भाई बहन मन हमनी के कितना मेहनत करके आज इस सभा के अनुष्ठित कर हैं और इस सभा में हमनी का बढ़िया वस्तु देखे के पाबो, से आगे के वीडियो में दिखाते जाबो। तो राउर के मोर चैनल के सब्सक्राइब करे के लिए अनुरोध करा थो और ये वीडियो के अच्छा लगी तो शेयर करे के लिए अनुरोध करा थो। तो चला, वीडियो के शुरू करबई। तो इसन हमारे कजन भैयोर अनर आरिन एन मेना विद्यादान। तो इसन कुड़ुक सभा बर्चकर की कैसे लग गली? डौलेम लग्गा लगी जे ठीकेम लग्गा लगी इस्तेहार चार दे बिडार बिर यहाँ संग्यार बिर मेना। निम हले एसलेक बर्चका अदर एका पद्धति। Orang paganti 14 lembar। तो निम तो हेद्दे हेद्दे तालर हिकदर दो कुड़ुक कत्था कमा खदर और निमा संगेर निहार अनर आरिन सिखा बाके और निमी कत्था कमते रखे और नाम आयंग बसंगत नाम अगुत्रा होत। Madwa bot nam hai ayang basang। এই सबके पूछे, सबके वीडियो। लाइव है ना? लाइव হয়ে গেলে। तो राउर मन के एखन हमनी देखाबो हियाँ कई ठो डिस्ट्रिक्ट के मिल के हियाँ जेठू हमनी के आज के कुड़ुक सभा आयोजित कर हन, से मन के हमनी के जौन ठू पताका उत्तोलन के थाल है उठा के देखा थी। तो राउर हियाँ देखे के पारबा कितना बढ़िया से सजाई के हमनी के पताका उत्तोलन जगह के कितना सुंदर बनाई देहन और हमनी के धुरिया धुरिया से अवल गुतिया मन हियाँ कैसन फोटो उठोथन से के भी देखे के पारल। आओ आओ जसीन, आगे दिखे आओ। हियाँ झंडा सबके देखले से गम पावाई जाए कि हियाँ कई ठो डिस्ट्रिक्ट है, से मैं एक बार बताई देख चाहबो। यहाँ कोकराझार, चिरांग, बक्सा, उदलगुड़ी, सोनितपुर और ई झंडा के में डिस्ट्रिक्ट के नाम लिखल नखे। और एठू हमनी के सेंट्रल के झंडा, ओकर पीछे कामरूप, विश्वनाथ, ग्वालपाड़ा और गुवाहाटी, नौगांव, लखीमपुर और धुबरी। और हमनी के एठू कई ठो डिस्ट्रिक्ट रहे जैमन आयोजन कर रहन ई सभा के। और आगे हमनी देखाबो रस्सा। तो राउर मन के एखन मैं देखाई चाहबो हमनी के कुड़ुक मन के जौन टू ओरिजिन धर्म बोले के पड़ाई, माने जखन कि हमनी के बेलेग धर्म नहीं हो रही सेकंड हमनी का धर्म में रही सरना धर्म बोल के एक ठो धर्म है जेठू में हमनी प्रकृति के पूजा करीला। हमनी के आयो आबा मन जेठू प्रकृति पूजा रहे सेकर हमनी यहाँ ध्वज के देखाई खोजिला। यहाँ हमनी के सरना ध्वज लगल है और यहाँ विभिन्न नीति नियम से यहाँ के श्रद्धा जानल है। और आगे हमनी दिखाते रहबो, वीडियो में बन रहा और बहुत कुछ देखे के बाकी है। तो और के एखन हमनी देखाबो जखन हमनी भी कोनो दिन जुग्म जीवन जखन शुरू करबो तो हमनी के भी शादी एहर कम हुई हमनी के मड़ुआ में। एठू लगे हमनी के कुड़ुक मन के मड़ुआ जहाँ एकटा दंपति अपन संस्कारी जीवन के शुरू करेला। और यहाँ के नाम साम के हमनी बताई दे चाहबो। यहाँ ए जोन ठू एटा लगे करसा और एटा के झाबू, हमनी के कुड़ुक फारसी में झाबू टुंकी बोले ना। और यहाँ विभिन्न नीति नियम से हमनी के जोन ठू शादी ब्याह होइला से के यहाँ देखल जा है। और हमनी साइड में शादी ब्याह में लागेल जितना टू बाजान बाजान वस्तु गिला उगला है सब वैसे, मादल, नागड़ा और वो এই चीज तो हमनी के सूता से बनल जाइल। और आगे देखाबो हमनी, এটা লাগে हमनी के कुड़ुक एड़पा। एड़पा माने घर। तो हमनी के यहाँ एक स्ट्रक्चर देवल है जे कुड़ुक मन के घर कैसन रहल बा, कुड़ुक के मन के घर के का बोले ना। तो यहाँ कुड़खारी एड़पा, तो এটা है के घर, घर के एड़पा बोले कुड़ुक में से के देखल जा है। और हमनी आगे भी देखाते जाबे, वीडियो में बन रहा। तो যেহেতু এটা একটা साहित्य सभा लगे कुड़ुक मन के, तो हाँ यहाँ हमनी के विभिन्न साहित्य के किताब বা उसन लागतियाल वस्तु गिला बिक्री हो একটা जायज लगे, माने उटा होइके लगी। तो यहाँ हमनी के दादा के जन मन आहेन, बहुत दूरिया से आहेन रकम लगाते। तो हमनी यहाँ बुक्स मन के देखाई खोजबई। এইটা हमनी के आदिवासी अधिकार ई बुक लगे रमेश जोराई के द्वारा लिखित, और यहाँ हमनी के आदिवासी मन के अधिकार के विषय में लिखल रही, ओटा हेडलाइन से बा किताब के टाइटल से गम पावा थे। और यहाँ विभिन्न किताब मन है, उरांव साहित्यकार, झारखंड के जनजातियाँ और खादी सन बहुत किताब है। तो हमनी एखन दादा मन के पूछबै जे इधर कहाँ से आहेन बा। झारखंड से आई ही रोरे मन ले किताब और नगड़ा लाइन दी, तो सेकर में रोरे मन देखत तुन और किनत हतुन और यहाँ कर प्रोग्राम के यादगार बनात हतुन। तो दादा बोले के मते दादा झारखंड से आया है। और हमने यहाँ और देखे के पाली कि हमनी के नागड़ा हमनी के संस्कृति के एक बहुत बड़का चिन्हा नागड़ा यहाँ देखे के पावती। यहाँ दादा मन सेलिंग करे के खातिर आए हैं और हमनी दाम साम के और थोड़ा पूछबै। तो दादा बतावा, दाम साम कैसन लगा था के? हमरे मन बड़का कर दाम 6000 रखी और छोटका कर 5000। और वो सब एके? हाँ। पीछे बैठे है। बड़का वाला सब एक ही दाम है और छोटका वाला 5000। तो अगर मतलब के हो राउर के ई बजना मन के पीछे भी मांगे खोजे ना, तो का से मतलब नंबर संबर शेयर करे खोजबा ना का? कांटेक्ट करे ले। हाँ। तो यहाँ हमनी के contact number, contact details मन के शेयर कर दादा मन। तो केखो यदि यहाँ नागड़ा के प्रयोजन आहे तो किरेक खाजल, तो ई नंबर में कांटेक्ट करले होले। नंबर के मैं एक बार बोल दे खोजो तो 6000780460। और एक बार बोल दे खोजो तो 6000780460। और ठा नाम नाम लगे कि नीचे के? हाँ, वो कमेटी का वो लड़का का नाम है। हाँ, तो वो नीचे जो ठो नाम देवाला है, वो नंबर में कांटेक्ट करके, वो नाम से बातचीत करके अपन नगड़ा के जो यदि किने खोजा था तो किने पाराला। तो और आगे आगे बढ़े देखाबे हमनी दे। धन्यवाद दादा। तो हमनी यहाँ देखाबो एखन हमनी के खेती करे समय के हमनी के जीवन माने खा खजुली गिला है, उगला के हमने कुड़ुक भाषा में का बोले ना, तो ए जौन तो आसामीज में बोले ना नांगल, नांगल के बोले उगता, और तो पाइना लाठी ने टेम्पा, और कोड़, कोड़ के होले कुड्डी और पाक्सी माने जोहाइट और कम हमनी के देवाला है। और এটা चेपा के कुम बोलेन और এটা का बड़का चेपा ना का? लुंडरी। लुंड्री। तो एगला नाम गिला खाली आगे से देखी चीज टू के नाम गिला तो सबे नहीं जानेला, सब जगह जगह हिसाब से অলপ टुकुन बदल जाए नाम गिला। तो और भी है आगे दिखे, जस्टिन आगे आओ कोई भैया। तो यहाँ हमनी के देखे के पाथा विभिन्न घर के यूज करे सामान गिला और जौनटू हमनी के परंपरागत चाइल आहे पिंडरी, जौनटा हमनी के हैंडमेड कारपेट बोले के पड़े ने, नेचुरल हैंडमेड कारपेट। तो ये गिला हमनी के रही जे चक्की, जाता, धनुक, कन्ना, बल्लू, पिटरी, टोंगे, सुकटी। सुकटी माने तो जानाले सबे खाई के बढ़िया लगल ने सुकटी। और हमनी के सिलपट्टा के लुढ़ी बोलेन, कांडो माने पीढ़ा और गुसौ कांडो माने वही ओटा बैठे के लिए है और ओकर पीछे वही गुलछा है, गोरठा। तो एरकम विभिन्न वस्तु गिला के देखल जा है यहाँ। तो आगे दिखे आओ, तो आगे दिखे हमनी आरो देखे पाबो यहाँ हमनी के विभिन्न नीति नियम के पूजा पातल के यहाँ है। तो हियाँ हमनी देखे के पाती धंधा काटना, भेलुआ फाड़ा के का बोले ना कुड़ुक में धंधा काटना। तो हियाँ हमनी देखे के पारी कैसन हियाँ के नीति नियम से हियाँ से देखाल जा है बढ़िया से। और हमनी के हियाँ किसुमान खाद्य है, माने हमनी के आहार कैसन हमनी घर में यूज़ करीला, कैसन हमनी खाइला, उके हियाँ बढ़िया से देखल जा है। और उटा होले ठासा पूजा और ओटा होले धाइत काटा, माने होली जलुआ। होली आथे तो এটা राउर देखे के पाबा एखान धाइत काटा, माने होली जलुआ। तो हियाँ विभिन्न नीति नियम के बहुत बढ़िया से प्रदर्शन करल जा है। और हियाँ और हमनी के घर में यूज़ करे तथा पिंधे, माने आ अलंकार गिलाउ देखल जा है। तो हियाँ देख करसा, करसा जौनटा आगे हमनी देखली शादी में यूज होइल, এটা शादी में लागेला, मड़ुआ में इठू चीज लागेला करसा। और এটা टट्ठी, टट्ठी माने उ दिया के, माटी के दिया के टट्ठी बोले। और झल्ला, हमनी के हाथ के खाड़ू, चांदुआ, चांदुआ है। उकर पीछे उगला है कासा थाड़ी उगला है। तो यहाँ बढ़िया से देखल जा है चीज बाटे, चीज मान के। तो जस्टिन आगे बढ़, एदिके आओ। ओ मैं तो একটা बात के बोले भुलाई जाओ, मोर संग कैमरा मैन है जस्टिन लाकड़ा। राउर के बहुत बहुत धन्यवाद जाना था मोर संगे कैमरा करे के खातिर और मोके हेल्प करे के खातिर। आगे हमने यहाँ देखा थी ढेंकी। ढेंकी जौनटू हमनी के परंपरागत आगे के पौराणिक जौनटू हमनी के चाउल धान कुटे एक ठो जरिया रहे ढेंकी। एखन विभिन्न आधुनिकता के कारण से ढेंकी मन डूबे के लायक है, लेकिन हमनी के बहुत किस्म घर में एखनो हमनी ढेंकी पाविला। तो हियाँ ढेंकी होले धान सान कुटे, पिठा सिठा बनाई उ आगे से यूज होवाल, माने একটা যন্ত্র बोले के पाराय। और आगे के पुरखा के देन केतेर और तुकसना इगला है। और तो राउर के एखन देखा चाहबो हमनी के हियाँ विभिन्न जाइत के पोशाक माना है, तो पोशाक मान के देखाई खोजबो। यहाँ हमार वेस्कट है, साड़ी है, गामछा सामछा है ने। जितना भी आयाम मांगा। तो दुकानी के लगे तो हमनी के थोड़ा दाम साम बताई देबो अगला वीडियो में। 900। 900। আর শাড়িগুলো 1500। साड़ी 1500। আর এটা গামছা 100 টাকা। गामछा 100। হ্যাঁ। এগুলা সব 900 না কম বেশ के रहे थोड़ा? না, কম বেশ কের মানে রহে সিরাই গেলে এখন এক এক কোয়ালিটি কে রহে আর মানে ডিজাইনটা আহে আর लेकिन डिजाइन दाम बेलेग एके। बेलेग, माने दाम एके एके, और दाम क्वालिटी एके है। हाँ। तो राउर मान कहाँ से है? কানকাটা। কানকাট্টা, सामने के लगाने। तो যদি কেউ पीछे खोजे खोजे ना, इधर पैसा लेके ना आया है तो पीछे যদি खोजবেন হলে সে ওরকম कैसा নাই হয়। कांटेक्ट कर না না, মানে তোদের से কিনে खोजবেন पीछे बेलेग दिन। तो कांटेक्ट नंबर संबर है? আহে। তো বাতাই দেওয়া, কেউ যদি কিনে खोजবেন হলে সে যে कांटेक्ट करे পারবেন। নাম্বার আয় তখন মোবাইল ले যায় নাই জানেন বাহেট নাই কেনা। দে ঠিক আছে তবে। তো यहाँ नंबर নাইखे, এখান কেকো যদি লাগি তো পিছে I গেলে।